दँय्‌दसं न्ह्याना वयाच्वंगु, क्यना वयाच्वंगु छगू प्याखं खः, काति प्याखं। काति महिना अर्थात् कार्तिक महिना न्यंकं हे न्हापा क्यना वयाच्वंगु थ्व यलया छगू महत्त्वपूर्णगु प्याखं खः। थुगु प्याखं धइगु यलया काति दबुलिइ क्यना वयाच्वंगु खः। सांस्कृतिक रूपं, धार्मिक रूपं, ऐतिहासिक रूपं, सन्देश ल्याखं हरेक दृष्टिकोणं महत्त्वपूर्णगु प्याखं खः। न्हियान्हिथं धइथें ब्वनी क्यनीगु थुगु प्याखं स्वइपिं म्हो मजू, उलि हे आकर्षण दु। थुगु प्याखं लच्छियंकं न्हापा न्हापा क्यना वयाच्वंगु खः। तर लिपांगु इलय् वयाः उइत चिहाकः यायेगु यात। न्हापा कार्तिक महिनाया कृष्ण प्रतिपदा दिनंनिसें पुन्हि तक क्यनेगु याना वयाच्वंगु खः। थुगु प्याखं कार्तिकया शुक्ल षष्ठीनिसें त्रयोदशी तक जक थ्व क्यनीगु लिपांगु इलय् याना हःगु दु। थ्व धइगु चिहाकः याःगु खः। तत्कालीन अवस्थाय् मल्ल जुजु यलया सिद्धिनरसिंह मल्लया इलंनिसें थुगु प्याखं क्यनेगु याना वयाच्वंगु खः। थ्व प्याखंया थःगु हे कथंया महत्व दु। यलय् दरबारया पश्चिम लागापाखे काति दबू दु, व हे काति दबुलिइ क्यनेगु खः। विष्णु पुराणया नरसिंह अवतारया बाखंया आधारित थुगु प्याखं धकाः धाइ, उकिं धार्मिक रूपं नं महत्व दु। प्वंगा पुयाः खिं थनाः, ताः थनाः, झ्यालि थनाः, अले म्ये हालाः थुगु प्याखं क्यनेगु खः। थुकी संगीत व संवाद नं दुगु प्याखं खः। प्याखंया विष्णुया थीथी अवतार क्यनीगु प्याखं जुयाः थ्व विष्णुया प्याखं नं धायेगु याना वयाच्वंगु दु। थुगु प्याखं विक्रम सम्वत 1697 निसें तत्कालीन जुजु सिद्धिनरसिंह मल्लया इलंनिसें क्यना वयाच्वंगु खः। उकिं थ्व मल्लकालीन प्याखं धकाः धायेगु याना वयाच्वंगु दु। थः गुरु व ज्योतिषतय्गु सल्लाह कथं तत्कालीन जुजुं थुगु प्याखं क्यंगु खः। देय् व जनतायात कल्याणया निंतिं धकाः तत्कालीन जुजुं क्यंगु खः। उकिं थुके धार्मिक व व ईयात नं चित्रण यानातःगु दु। प्याखनय् कृष्णलीलाय् आधारित नं क्यनातःगु दु। अले उकिं न्ह्याइपुकेगु सन्देश नं बीगु याः। अथे बाह्रा, नरसिंह प्याखं नापनापं थुगु प्याखनय् मेमेगु प्याखं थप यानाः 8 न्हु तक सञ्चालन याःगु जुयाच्वन। थुगु प्याखंया मूल रूपं क्यनीगु धइगु थुके आकर्षण धइगु नरसिंह व दैत्यया प्याखं खः। नरसिंहं दैत्ययात वध याइगु प्याखं खः। उकिं नरसिंह अवतार धकाः धाइ। सिद्धि नरसिंहया काय् श्रीनिवास मल्लया इलय् प्याखं थप यात। व प्याखं धइगु विक्रम सम्वत 1730य् हाकनं न्हय्न्हु थप यानाः नैतिक शिक्षा बीगु कथंया लोक नाटकत कथं प्याखं क्यनेगु यात, बाथः प्याखं लगायतय् क्यनेगु यात, गुकिं सन्देश बीगु यात। उकिं श्रीनिवास मल्लं 15 न्हु थप यानाः थ्व प्याखं सञ्चालन याःगु खनेदत। अथे थ्व निगू कार्यकालय् तत्कालीन निम्ह जुजु जक मखु, वया काय् अथवा श्रीनिवास मल्लया काय् योग नरसिंह मल्लं नं हाकनं 15 न्हु थप यात। उकिं थ्व लच्छि तक सञ्चालन जूगु प्याखं खनेदत। ॐ नमो भगवते वासुदेवाय। 800 न्हु हे मखु, हला, 800 न्हु खः ला झीसं, मखु। 800 न्हु हे मखु, ला, त बांलाक धा नि। ॐ नमः शिवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। कोरा नकला अले सीक छ। कोरा ला छ। कोरा मुना मुठी मुनु नखला दिल। छ दुथि सा पा, छ पा चाला। कोरा छ नि थे च्वं। ॐ नमः शिवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। वासुदेवाय मखु, ॐ नमः शिवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। योग नरसिंह मल्लं उषाहरण व मेमेगु प्याखं क्यन, शास्त्रीय प्याखं नं क्यंगु जुयाच्वन। थुकथंया प्याखं लगातार रूपं लच्छि तक क्यना वयाच्वंगु अवस्था खःसा थ्व लच्छि तक धइगु 2006 साल तक क्यंगु जुयाच्वन। 2007 सालय् जनक्रान्तिया इलय् सञ्चालन जुइ मफुत। 2008 सालंनिसें 37 साल तक काति प्याखं निन्हु जक क्यनेगु यात। विशेष यानाः बाह्रा प्याखं नाप नरसिंहया प्याखं जक क्यनेगु यात। थ्व विक्रम सम्वत् 2038 सालंनिसें हाकनं 8न्हु जक सञ्चालन यात। थ्व 8न्हु जक सञ्चालन यायेगु ज्या अबलय्‌निसें निरन्तर रूपं न्ह्यानाच्वंगु दु। ज्वजलपा, नमस्कार। हनेबहःपिं स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थौं छिकपिनि न्ह्यःने थ्व कार्तिक प्याखं क्यनेगु झ्वलय् कार्तिक महिनाय् क्यनेगु थुगु प्याखंया थःगु हे कथंया महत्व दु। सांस्कृतिक इतिहासय् दकलय् ताहाकःगु नाट्य महोत्सवया रूपय् नं थुके नालातःगु खनेदु। थुगु प्याखंया मूल पात्रपिं थीथी व्यक्तिपिं जूसां नं जात कथं अले समुदाय कथं नं प्रतिनिधित्व यानाच्वंगु दु। प्याखनय् महामूर्ख प्याखनं समाजयात चेतना बीगु यानावयाच्वंगु दु। स्याइ हे जुल। ध्वगु चातु हे जुल। कोर्रा नकी हे जुल। ए, बांलाक धा, बांलाक धा। वासुदेवाय मखु। वासुदेवाय मखु नि। हला। का। ॐ नमः शिवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। वासुदेवाय मखु नि, वासुदेवाय मखु। ॐ नमः, ॐ नमः, ॐ नमः शिवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ए, मिक छु? अथे युद्धकला व बाह्रय् नं थुगु प्याखनय् दु, द्यः प्याखं दु। थुकथं प्याखनं थथःगु महत्व बियाच्वंगु दु, मनूतय्त मनोरञ्जन बियाच्वंगु दु। जय जय नरहरि देव रे, सकल भुवन में व्यापित रूपा। जय जय नरहरि देव रे, सकल भुवन में। सांस्कृतिक दृष्टिकोणं थ्व महत्त्वपूर्णगु प्याखं खः। उलि जक मखु, थ्व वैदिक व तान्त्रिक निगुलिं दुथ्याःगु प्याखं कथं नालातःगु दु। मल्लकालय् सुरु जूगु थुगु प्याखं मल्लकालया प्रतिनिधित्व यानावयाच्वंगु प्याखंया रूपय् नालातःगु दु। तत्कालीन स्वम्ह जुजुपिनिगु शासनकालयात लुमंकाच्वंगु दु। संवाद व प्याखं नाप युद्धकला नं दुथ्याःगु थुगु प्याखंयात नेवाःतय्सं जक मखु, नेवाः मखुपिन्सं नं विशेष महत्व बियावयाच्वंगु खने दु।